आपण माने फैमिली सांग मान सहित गोटे सुंदर जंगल भितर जगह खोजछंती रिजॉर्ट जोटी पार्टी करिया पई ताले आज ही आसंतु भुवनेश्वर टू मात्र 15 किलोमीटर दूर पितापल रो ए सुंदर रिजॉर्ट को आपन को मिलिबो एत्ते सुंदर एत्ते बड़ लॉन एठी आपण अप टू 15 जण 20 जण पर्यंत बसिकी मध्ये पार्टीज करि पारि एई जोनटा होची छोट छोट ग्रुप मान पई जो माने बड़ ग्रुप मान सहित मिसिकी पार्टी करिया पई चाहुना आ जदि सेतिकी लॉन भी आपन को सफिशिएंट होनी ताले एठी भी बैक साइड रे अछि एत्ते बड़ लॉन आ जदि 50 ରୁ 100 जण पई कॉर्पोरेट बा ऑफिस मीटिंग करिया पई चाहुछन ताले आपन पई अछि एत्ते बड़ स्पेस आ जदि लाइन कटुची ताहाल भी टेंशन नहीं कारण अच्छे एठी आपन पई दीटा इन्वर्टर केवल सेतिकी नो आ एई साइज रो आपन को मिली जबो तीन टा एसी बेडरूम 20 ରୁ 30 जण पर रांधिया पई एत्ते बड़ स्पेशियस किचन जोठी आपन को मिली जबो बासन कुसन सहित गैस सिलेंडर सब कि सफा पानी पई तो टेंशन नहीं कारण आपन पई लागि छि पूरा न्यू एक्वागार्ड कोल्ड ड्रिंक्स की बियर आ गरम होबनी कारण एठी पई आपन पई अछि पूरा ब्रांड न्यू फ्रिज जो माने बाहर पार्टी करिया पई चाहुनांती सेमान पई भीतर अछि एते सुंदर स्पेस विथ सोफा टीपॉय आ टीवी आ पार्किंग पई तो टेंशन ही नहीं कारण जेतरा भी कारण तो एत्ते बड़ पार्किंग स्पेस अछि देरी काई की आपन को फैमिली सहित फ्रेंड मानक सहित ऑफिस पार्टी सहित किछि भी करे पई चाहछन तो वीकेंड पार्टी बैचलर पार्टी एंगेजमेंट पार्टी कॉर्पोरेट पार्टी किछि भी ताले डिस्क्रिप्शन में नंबर अछि आज ही कॉल करंतु बाकी सब डिटेल आपन को से नंबर रे मिल जो फटाफट बुक करंतु पितापल्ली जहा की भुवनेश्वर तो मात्र 15 किलोमीटर डिस्टेंस रे अछि।